प्रणाम भोजपुरिया समाज। आज एगो स्टार के औकात देखा दिले एगो कंपनी मालिक जी। वो स्टार वो अपने आप के स्टार कहेले, लेकिन उनका के आज औकात पूरा बढ़िया तरीका से देखा दिले रत्नाकर कुमार जी, वर्ल्ड वाइड फिल्म के मालिक रत्नाकर कुमार जी। वर्ल्ड वाइड से एगो फिल्म के टेलर रिलीज भई रहे बाप जी। टेलर रिलीज भइला के बाद में ओह गाना के ओह फिल्म के पूरा रिलीज कल गई वर्ल्ड वाइड के मेन चैनल से पूरा फिल्म रिलीज भइल। लेकिन आज के डेट में रउआ सर्च मार के देखब तो वो फिल्म गायब बा यूट्यूब से। वो फिल्म के टेलर आज भी मौजूद बा, लेकिन वो फिल्म पूरा गायब बा। ई माजरा का बा ई तो रत्नाकर कुमार जी जानत हुई हैं और वो स्टार जानत हुई हैं, लेकिन कहे के मतलब ई बा कि जब फिल्म बनल, जब फिल्म रिलीज भइल तो आखिर डिलीट करे के का जरूरत पड़ल, का ऐसन हो गइल कि वो फिल्म के डिलीट करे के पड़ल इतना दिन के बाद। ई एगो स्टार के ओरिजिनल औकात ही देखावल कहाई कि कंपनी मालिक से अगर पंगा लेब तो फिर औकात पता चल जाई। आए दिने कुछ न कुछ रत्नाकर कुमार से वह स्टार के खटकत रहेला। वो स्टार अपने आप के बनल चाहेले सबका भीरी, तो भाई कहे के मतलब बा कि शेर शेर होता है। अब सब कंपनी एक लेखा ना होले और सब मालिक एक लेखा ना होखेले। तो रत्नाकर कुमार जी भोजपुरी के एगो बहुत बढ़िया स्तंभ हैं, वहाँ के भोजपुरी के एगो मानल जानल हस्ती हैं। तो फिर रत्नाकर कुमार जी से अझुराए के कोशिश करब तो ऐसन ऐसन चीज़ देखे के मिली। और दर्शक लोग से एगो आग्रह बा कि डिस्क्रिप्शन में एगो वीडियो के लिंक बा जौना के घोचुआ के ज़बरदस्त रेलाई बड़ुए वो वीडियो में। वो वीडियो रउआ लोग देखल चाहतनी तो लिंक में क्लिक करी, डिस्क्रिप्शन में जाके वो लिंक के क्लिक करी, वो चैनल पे जाई, वो वीडियो के देखी और अपन प्यार दुलार दी। मिलल जी अगला वीडियो में, तब तक खातिर जय माँ विंध्यवासिनी।